भारतीय पंचायत पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शैलेंद्र गढ़वाल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आयुषी तिवारी जिंदाबाद जिंदाबाद। हर गरीब मजदूर के पुकार बाटे हो, शैलेंद्र गढ़वाल के लेटर बॉक्स निशान बाटे हो। हर गरीब मजदूर के पुकार बाटे हो, शैलेंद्र भैया के लेटर बॉक्स निशान बाटे हो। जाके बुथवा पकड़ी हो मतदान, लेटर बॉक्स बा निशान, लेटर बॉक्स बा निशान, लेटर बॉक्स। भारतीय पंचायत पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शैलेंद्र गढ़वाल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आयुषी तिवारी जिंदाबाद जिंदाबाद। जीती है शैलेंद्र भैया होई विकास हो, इनका से बढ़ के केहू बाटे ना खास हो। करी है वो वादा निभई है, सब मजदूर के वो आपन बनई है। ए भैया याद बानू लेटर बॉक्स छाप। जीती है शैलेंद्र भैया होई विकास हो, इनका से बढ़ के केहू बाटे ना खास हो। करी है वो वादा निभई है, हर गरीब के वो आपन बनई है। मिली इनका से माने समान, लेटर बॉक्स बा निशान, लेटर बॉक्स बा निशान, लेटर बॉक्स। भारतीय पंचायत पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। शैलेंद्र गढ़वाल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आयुषी तिवारी जिंदाबाद जिंदाबाद। होला का विकास भैया करके देखई है, गौवा देहात के ई शहर बनई है। प्रेम नारायण गढ़वाल जी के बेटा, रहले गरीब मजदूर के उ नेता। बुझनिए चाचा, मजदूर के उ नेता। होला का विकास इहो करके देखई है, गौवा देहात के शहर बनई है। प्रेम नारायण गढ़वाल जी के बेटा, रहले गरीब मजदूर के उ नेता। हर युवा के ई है बड़े